दुर्गापुर उरामपाड़ा सरना पूजा स्थल में जुटल मोर आयो आबा मन, छोट छोट मोर छवा पुता मन और उड़ीसा राज्य कर जे हमरे कर जिला कमेटी, पंचायत और प्रखंड कमेटी, राज्य कमेटी के जितना भी मोर अगुआ मन हा और आज हमरे करी धार्मिक आध्यात्मिक सभा में बहुत दूर से हमरे बीच में चल के आए हैं। असम राज्य से जो निर्दलीय सांसद कोकराझार से हैं नव कुमार सरानिया जी और हमरे कर राष्ट्रीय कमेटी कर प्रवक्ता संजय पहान जी, राष्ट्रीय कमेटी कर मंगराजू राव जी, नाइको जी और हमरे कर प्रदेश अध्यक्ष मनीलाल क्रिकेटा जी, राष्ट्रीय सरना धर्म प्रचारिका बहन कमले जी, शीला जी और राउरकेला सरना प्रार्थना सभा कर अध्यक्ष झरियो क्रिकेटा जी, तमाम हमरे मनकर जितना भी जो हमरे कर कार्यकर्ता मन है सबके मैं आइज कर सरना धर्म प्रार्थना सभा में जुटल सबके बहुत बहुत मैं धन्यवाद देवत हूँ। और आइज कर दिन जे हमरे मन चुन ही वर्षों से हमरे मन कर आदिवासी समाज जे एक रास्ता खोजत रहे, बहुत सारा समस्या कर लेके मन में दिल में शुभ कर जे एक मुक्ति कर संदेश जे आदमी मन गुलामी कर जंजीर से जैसन हमरे मन कर लागत रहे कि हमरे मन जकड़ल ही, हमरे मन कर कोई स्वाभिमान नखे, हमरे मन कर कोई अस्तित्व नखे, ई लेके हमरे मन जीवन जियत रही। ऐसन हमरे मन कर साथ में भारत देश में कुछ जे सामाजिक तत्व जो कर द्वारा हमरे मन कर मन में ऐसा बैठाए देवल जाए रहे, आज भी हमरे मन कर मन में और हमरे मन कर बीच में इस तरह कर प्रचार प्रसार करे वाला आज भी हैं। और जे हमरे कर पूर्वज पुरखा पूर्वज मन जे रहें वही बात के बहुत बारीकी से देख लें और समय समय में हमरे कर जे भी धार्मिक पूजा पद्धति है, धार्मिक कर्मकांड है, नेगचार है, हमरे कर जे सभ्यता संस्कृति इकर बारे में बार बार ऐसन ऐसन बात कहल जात रहे। हमरे मन के आदमी मन कई तरह से जानवर के रूप में, बंदर भालू के रूप में सिद्ध करक में लागल रहें। हमरे मन कर ऐसन लागत रहे कि कोई अस्तित्व नखे और ऐसन बीच में हमरे मन कर पूर्वज मन चाहे हो मैं शुरू करोना स्वर्गीय कार्तिक बाबा, स्वर्गीय विक्रम बाबा, स्वर्गीय रामकुजुर बाबा, ई मन के हमरे मन देखे के पारली और बात कुछ के सुने के भी पारली। एहे मन कर मुख से धर्म अध्यात्म के बारे में, सामाजिक व्यवस्था के बारे में सुने के पारली। बाकी भगवान बिरसा मुंडा, सिद्धू कानू, चांद भैरव, अमर शहीद वीर बुधु भगत और भी पूरे देश में जितना भी आदिवासी मन कर जे हमरे कर महामानव मन रहें उके हमरे मन मन दिल से याद करीला। आज हमरे मन काहेला जुईट ही ये तोहरे मन कर सबकर जहन में है कि एक जे असीम शांति असीम खुशी और प्रेम और प्यार के जाने के लिए कि आखिर प्रेम और प्यार क्या है, असीम शांति और खुशी कहाँ से हमरे मन के मिली। वैसे आदिवासी कर जीवन शैली जब प्रकृति से जुड़ल है और सीधा हमरे मन कर जे सोच है, विचार है, स्वभाव है, गुण है, ज्ञान है, जे एकदम प्रकृति से ओतप्रोत है। और हमरे मन आज तक की बात के जाने की नहीं पाई रही कि हमरे मन जे ज्ञान और गुण कर खजाना है, धन संपत्ति कर अचूत खजाना है हमरे कर धरती में और हमरे कर दिल और दिमाग में। लेकिन हमरे मन कर भोलापन, हमरे मन कर जो विश्वास है दूसरे कर प्रति प्यार और प्रेम बांटे कर, हमरे मन कर भोलापन चेहरा से ही हमरे कर बीच में एखन नव कुमार सरानिया जी आए हैं, चेहरा के देखा सुकर चेहरा में लगी कि बहुत प्यार है, बहुत भोलापन है। ऐसे एक एक व्यक्ति जितना भी यहाँ हमरे मन जुट ही सबकर चेहरा में वो एक नज़र से ही लगे कि वास्तव में असीम खुशी और आनंद है। और जेके हमरे मन नन जात कहिला, दूसरा कोई के कहिला, और वो मन कर चेहरा के देखल से, स्वभाव के देखल से अंगारा जे बरसेला, आइक जे बरसेला, या क्रोध या ईर्ष्या या द्वेष से भरल है, इस टाइप कर तोहरे मन के आभास हुई, चाहे वो रास्ता में अन्य जगह में, लेकिन हमरे मन कर चेहरा में ही एक चेहरा के ही एक दूसरे में जे भोलापन है, एक प्रेम कर जे प्रकृति जे हमरे के सहलायल अपन सुंदर मने हवा से, अपन सुंदर खुशबू से मने हमरे कर जीवन में रंग भर देवेला। और नदी नाला जे कलकल करते जे बहेला और उकर जे संगीत है उके हमरे मन कर पूर्वज मन चिन्हला, हमरे मन में चिन्हिला। चाहे रोपा रोपते हुए सुंदर गीत के गाइला, महुआ चुनते हुए हमन सुंदर गीत के गाइला, और कैसन भाई और बहन के प्रेम और प्यार में आयो आबा और पति पत्नी बेटा बेटी संग साथी कर प्यार में, चाहे वो सरहुल हो, करम हो, कोई पर्व त्यौहार हो, वो हर पर्व और त्यौहार में हमरे कर जे जीवन शैली है प्रकृति से एकदम ओतप्रोत है। और आज हमरे मन मोए जे आज तोहरे मन के जीवन में जे कह जात हों कि हमरे मन हर व्यक्ति कर अंदर में एक चाहत है, एक इच्छा है कि मोए अच्छा बनबू, मोए अच्छा इंसान हेको, मोए अपन बेटा ले, बेटी ले, भाई ले, बहन ले, संग ले, साथी ले, हर व्यक्ति चाहे वो जैसन भी कपड़ा पींद है, जैसन भी खाना खाएला, जोन भी पद पोस्ट में है, चाहे वो एक किसान हो, एक मजदूर हो, चाहे वो देश कर प्रधानमंत्री हो, राष्ट्रपति हो, दुनिया कर कोई भी व्यक्ति हो, बिजनेसमैन हो, हर व्यक्ति कर जीवन में अच्छा बने कर एक चाहत आवेला और हर कुछ पावे कर भी उकर में इच्छा होवेला। लेकिन का इस जीवन में हर व्यक्ति हर कोई ले अच्छा बन सके ना, होया ना? क्या उकर जीवन में हर कुछ प्राप्त होवेला? ये एक बड़ा सवाल है हमरे मन कर जीवन में। और इकरे बीच में हमरे कर जीवन खत्म हो जाएला। इकरे जीवन में बचपना के बाद में जब हमरे मन सोचीला, उ दहलीज में हमरे मन जी कदम राखीला, और बाद हमरे कर शादी ब्याह भी होवेला, बाल बच्चा भी होवेला, और फिर एक दिन बुढ़ापा आवेला और दुनिया से हमरे मन चल जाइला। और ये छोटा सा जो एक जिंदगी मिले है, सुंदर जीवन, और इस सुंदर जीवन के जिए के लिए हमरे मन के का करे पड़ेला और जीवन में क्या क्या रूप हमरे मन के धारण करे पड़ेला, और वह रूप के लेके हमरे मन ये जीवन में बाद में हमरे मन के छवा पुता मन, माए बाप मन, भाई बहन मन, संग साथी मन, देश दुनिया कर हर व्यक्ति हमरे मन की याद करे ना। आज जे भी दुनिया में आए हैं, इस दुनिया में सब कुछ प्रकृति जे हमरे मन के निछावर कई रहे और उके हमरे मन अपन जीवन में जे आत्मसात के रही, उके हमरे मन जे धारण के रही। धर्म कर मार्ग जे है वो सचमुच में आदमी कर जीवन में प्रेम और प्यार के भैर देवेला, जीवन जिए ले एक रास्ता बताएला। आज यदि धर्म कर रास्ता में हमरे मन अगर नहीं चलब, मूल बात हमरे मन के पूर्वज मन बहुत छोटा शब्द कही हैं कि धर्म धर्म कहिला, धर्म कहाँ है? ना पूरब में है, ना पश्चिम में है, ना उत्तर में है, ना दक्षिण में है, ऊपर है ना नीचे है। आखिर धर्म है तो कहाँ है? तो धर्म अगर है तो हमरे कर दिल में है यह चीज के। और जब हमरे मन कर दिल में है, और धर्म कर दूसरा नाम प्यार है, प्रेम है। और धर्म ना ईर्ष्या के जानेला ना द्वेष के जानेला, केवल वो प्यार के जानेला। वो दूसरे के केवल और केवल प्रकाश देवे जानेला, छाया देवे के जानेला, सुख और शांति देवे के जानेला। जैसन कि माय कर गोद में जब छवा पुता मन भूख से तड़पे ना, भूख से पिलपिलाए ना, और ओइसन समय में जब माए छवा के अपन छाती से जब लपेटेला तो बच्चा का रोना और उकर दुख और दर्द सब दूर हो जाएला। मोर आयो आबा भाई बहन मन, ऐजी धरती ई प्रकृति हमरे कर ऐसे ही असीम प्यार कई रहे। और सब कुछ जीवन में जितना कुछ हमारे मन देखे के पा रहा थी, उपभोग करे के पा रहा थी, सारा ही हमरे कर मानव जीवन ले ही है। लेकिन ये मानव जीवन में जे हमरे मन अच्छा करे कर, अच्छा इंसान बने कर, एक अच्छा माए बाप बने कर, अच्छा बेटा बेटी बने कर, और अच्छा भाई बहन बनकर, अच्छा दोस्त बने के लिए हमरे मन के प्रकृति के अनुसरण करे होवी। मोर आयो आबा भाई बहन मन, आज जितना भी आदमी मन ई धरती में जन्म ले लें, सब के सब ई धरती में ही समाये गए, हमरे मन की भी समाना है। आज छोटे छोटे जीव जंतु के हमरे मन देखीला, हमरे मन मुर्गी चंगना के देखीला, कैसन ऊ अपन छवपुता मन के अंडा से जब वो बाहर आवेला तो धूप में, छाँव में, गर्मी में, बरसात में कैसन अपन छवा मन के कैसन बचाएला, चाहे गीद हो चाहे हमरे मन से हो, कोई भी आज ओहे लेके हमरे मन के एक दूसरे से प्रेम और प्यार करे का है। प्रार्थना सभा में जब हमरे मन गांव-गांव जाए के जब हमरे मन देख ली आज कितना हमरे मन कर जीवन बदल चुकी है। हमरे मन सोचा थी कि हम जितना भी दुख तकलीफ हमरे मन कर भाई बहन मन के आयो आबा मन के बहुत ऐसन माए बाप के मैं देखूं, बेटा बेटी ले जीवन का हर चीज के कुर्बान कर दवाना, कभी भी अपन खुशी के, जिस तरह से मैं मुर्गी कर उदाहरण दे लूं कि जब वो दाना चुनेला, चिड़िया मन के भी तोहरे मन देखबा बहुत दूर से घोंसला में अपन बच्चा के जब रखेला और दूर से दाना चुन के लाने ला, टुकड़ा कर करके खियाएला, उसने मुर्गी भी अपने मन कर माए बाप मन भी बच्चा से जे बचेला मायू के समीट के खाएला। कितना प्यार करे ना माए बाप मन। लेकिन का सचमुच में हमरे मन माए बाप के इतना ही प्यार करीला? हमरे मन आज ये दुनिया में कहल जाए कि माए बाप कर चरण में ही स्वर्ग है। दुनिया में तो कितनो हो दौलत कमाए ले, कितनो हो धनवान तो हो जा, कितनो ज्ञानी हो जा, कितनो ताकतवर हो, दुनिया कर सब कुछ तो के मिल जाए, लेकिन अगर माए बाप का आशीर्वाद और प्यार नहीं है तो जीवन में तोर ले कुछ भी नहीं है। मोर आयो आबा भाई बहन मन। और एहे हमरे मन एखन पूस में जब पूस पर्व एखन आवी हमरे मन कर और रोहतासगढ़ में एखन हमरे मन पूस पूर्णिमा में हमरे मन पूजा करे के लिए जाती। शायद तोहरे मन भी टिकट बुकिंग कराए होबा। हुआ जब हमरे मन सिंधु घाटी हड़पा मोहनजोदड़ो से हमरे कर पलायन हो लग तो हमरे मन रुईदासगढ़ होते हुए झारखंड कर धरती में हमरे मन आली। तो पूर्वज मन कर जो हुआ किला है जहाँ से शासन सत्ता चलात रहें तो मन विचार अलग कि हमरे मन कर पूर्वज मन की याद हुआ करे के लिए जाए चाहिए। घर में गांव में हमरे मन हड़बोड़ी पूजा करीला और जिस तरह से हमरे कन कलसा की यहाँ सजाए ही वो दृश्य जिस तरह से हमरे मन इकर नाम हमरे मन देही कोहा बिंजा। जब तक पूर्वज मन कर शादी नहीं होवेला दादा दादी माए बाप और जे भी हमरे कर भाई बहन जे हमरे कर बीच से गुजर चुक हैं और ऊ मन के हमरे मन याद करीला, ऊ मन ले भात पहुँचाए जाइला, ऊ मन ले हमरे मन नेक दस्तूर करीला, ऊ मन ले हमरे मन आंसू बहाइला और कैसन ऊ मन से बिताली माए बाप हमरे मन के कैसन पोसला वो चीज़ के याद करके हमरे मन कर दिल कलपेला, आंसू बहेला। और ई दृश्य के सचमुच में जब चुका में पूजा कर सामग्री लेके जब हमरे मन कुंडी जाइला और हुआ पर कलश जे रहला उकर में मने नाचेक लागे ना, अगर सच्चे मन से तोहरे मन विश्वास करके जाबा तो। मोर आयो आबा भाई बहन मन आज हमर मन छाई भीतर आइला दुनिया कर जे कहल जायला कि जितना भी जाति व्यवस्था बनाल गेलक जिस तरह से ई धरती में संसार में पंछी कर जानवर कर भी जाति है उसने मनुष्य जाति कर भी मनुष्य जाति में जो हमरे मन ही और इकर में हमरे मन कर विशिष्टता हमरे मन कर जो अच्छाई है जब हमरे मन ये दुनिया के छोड़ के जाइला शरीर ये दुनिया के जब छोड़ देवेला लेकिन आत्मा नहीं मरेला, आत्मा जीवित रहेला और वो आत्मा के हमरे मन पुकराइला पुकारीला उके हमरे मन बोलाइला और छाई भीतर आए के हमरे मन करीला छाई भीतर जे हमरे कर पूजा है और फिर से हमरे मन उके स्थान देवीला। तो आज युगों युगों से जब से सृष्टि इस संसार में मानव कर उत्पत्ति होलक जब से सृजन बिरजन होलक तब से लेके आज तक आदिवासी मन अपन जे नेक चार है से के आदमी मन कई तरह कर भटकाए कर प्रयास कर लें, कई तरह कर बात हमरे मन के कह कर कह लें, इकर बावजूद भी मूल और जड़ से हमरे मन आज भी जुड़ल ही। और एहेले हमरे मन के कोई भी यदि तुच्छ करत हैं लेकिन हमरे मन कर साथ भगवान धर्मेश हमरे कर पूर्वज मन कर आशीर्वाद है, क्योंकि छाई जब भीतर आइला तो घर के अंदर में हमरे मन स्थान देवीला। कल हमरे कर भी शरीर के आत्मा छोड़ देवी और फिर हमरे मन कर आत्मा के छाई भीतर आल जाई और छाई भीतर आए के हमरे मन के हुआ स्थान देवल जाई और हमरे बिन एक दिन पचवा आल पूर्वज बन के जेके भूत पूजा कहल जाएला, भूत माने पूर्वज, और हमरे मन के भी जे लेके हमरे मन अपने मन के पूर्वज के याद करीला, पूर्वज मन के याद करीला, ओहे लेखे हमरे मन के भी याद करबें। तो पूजा जे कहल जाएला नेग चार, वास्तव में जे हमरे कर जन्म संस्कार है, हमरे मन का जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार और पर्व त्योहार, ये चार नेक के अंदर में जीवन कर जिस तरह से हमरे मन माला के गोइत के एक दूसरी के सम्मान करीला, स्वागत करीला, ओह लेके ई चार नेक चार जीवन के हमरे के बांध के रखेला और हमरे मन के बुराई, अत्याचार और हर चीज से बचाए के रखेला। जे व्यक्ति माए बाप कर बताल रास्ता में जे चलाए ना, उ मन कर देखाल रास्ता में चलाए ना, उ मन के कभी भी ठोकर नहीं लगेला। कुछ कुछ माए बाप मन अपने आप में अपने आप के बहुत हीन भावना से ग्रसित रहना कि मन यह सोचा नहीं कि हमार बेटा बेटी के हमरे मन पढ़ाए के नहीं सकली, पढ़ाए के नहीं पा रहा थी, उके हमरे मन अच्छा जीवन देवे के नहीं सकत थी। मैं you my बाप मन के कहे के चाहो ना, तोहरे मन मन में ई छोटा चीज के कभी नहीं लानबा। कहे तोहरे मन धन्य हा जे माए बाप मन ई धरती में बच्चा के जन्म देना, ई दुनिया में बच्चा के लाना ही तोर सबसे बड़ा आशीर्वाद है। जोन भगवान के हमरे मन नहीं देखी, जे अलौकिक शक्ति है जेके सार ना कहिला, लेकिन साक्षात शाश्वत जेके माए बाप के रूप में हमरे मन भगवान के रूप में हमरे मन दर्शन करीला, जे हमरे मन के 9 महीना कोख में रखेला, माए बाप का रूप प्यार मिलेला, माए बाप कर वजह से इस सुंदर दुनिया कर दर्शन होए के पारेला। चाहे जैसन भी हमरे मन के जीवन देवेला। आज बड़ा बड़ा अफसर मन, बड़ा बड़ा बिजनेसमैन मन, दुनिया कर अमीर आदमी मन कादों में अपन छुआ पुता मन के खेले के लिए लाना थे, जंगल में खेले के लिए लाना थे। उ मन जाना थे बॉयलर मुर्गी तोहरे मन देखा कि घर कर रूम कर अंदर में रह के छुआ पुता मन एकदम पोल्ट्री फार्म कर जो मुर्गी है वैसन छुआ पुता मन बॉयलर हो जाए हैं। जरा सा भी कोई मच्छर काट देलक, कोई धूल लग गेलक, फोड़ा फुंसी हो गेलक, हमरे कर छुआ पुता मन के माए बाप गोदी में, छाती में, पीठ में रह के जंगल झाड़ से लकड़ी इकट्ठा कर के धूल और गर्दा में सनाए के काम करत रहे माए बाप मन। दुनिया कर जितना भी चीज है सबकर साथ रूबरू करात रहे और बेटा और बेटी के हाथी जैसन, बाघ जैसन ताकतवर बनात रहे। आज दुनिया कर जे समृद्ध व्यक्ति वे अपने आप के जे समझे ना कि सभ्य अपने आप के समझे ना, वो मन सोचे ना आखिर आदिवासी कर चेहरा में इतना खुशी और आनंद क्यों? आखिर ई मन कर दुनिया कर दौलत के हमरे में छीने के चाहिए, ई कर बावजूद उ मन एक अंश भी आज भी लूटे के चाहे। आसाम से लेके उड़ीसा राज्य तक, उत्तर से लेके दक्षिण तक खजाना से हम एक आदिवासी राज कर भरा लाहे। दुनिया कर सबसे धर्म से धनी, कर्म से धनी और धन से धनी धर्मेश सिंह बोंगा हमरे मन के देह है। और माए बाप मन अपन गुण और ज्ञान से हमरे मन के सींच के जिस तरह से पेड़ जे अपन सुंदर फल देवेला, सुंदर फूल देवेला, ओहे लेके हमरे मन आयो आबा मन कर सुंदर फूल ही, उ मन कर फल ही। तो मोर आयो आबा भाई बहन मन, तोहरे मन कभी भी अपने मन के छोटा नहीं करबा, कभी छोटा नहीं करबा कि मोए बेटा बेटी के कुछ करे के नहीं पालो। तो जन्म देले तोर चरण में ही स्वर्ग है, लेकिन वो बेटा बेटी मन जे तोर त्याग के, तोर तप के, तोर तपस्या के जे सम्मान नहीं कर ले, वो स्वर्ग कर आभास कभी नहीं कर सके ना। दुख में ही सुख कर अनुभव है। कैल परसू मोए जब भेलोर इलाज ले जाए रहो मोर पत्नी के लेके, और मोए भी अपन कैंसर की इलाज करात हूँ, मोर पत्नी भी इलाज कराते, और जब के व्हील चेयर में हमरे मन लेके जात रही, हमरे कर बेटा बेटी मन कर साथ में सब धैर्य के, और वो क्षण अपने आप के लगत रू खुशी कर आनंद के मैं महसूस कर लो। वो भी हंसा थे जीवन में जे दुख के नहीं जानलक, जे दुख के अनुभव नहीं करलक, वो आनंद कर अनुभव कभी नहीं कर सकेला। दुख में ही आनंद कर अनुभव है, दुख में ही सुख है। सुख कर आनंद। मोर आयो आवा भाई बहन मन, मोर छवा पुता मन आई जिस इस सभा में आए के तोहरे मन मन में यह सोच के यहां से जाना है कि मोए अच्छा हूं, बेटा ले, बेटी ले, भाई ले, बहन ले, छवा ले, पिता ले, संग ले, साथी ले, दोस्त ले, यार ले, हमरे कर जे निराकार अलौकिक शक्ति माँ धर्मेश सारना के जे हमरे मन पूजा करीला। सचमुच में हमरे मन जानीला कि कोई काल्पनिक देवी देवता नहीं, मानव रचित कोई शास्त्र नहीं, प्रकृति से बड़ा कोई शास्त्र नहीं, प्रकृति से बड़ा कोई ईश्वर और भगवान नहीं। प्रकृति ही हमरे कर धर्म शास्त्र है, प्रकृति ही हमरे कर भगवान ईश्वर है। क्योंकि धरती कर पूजा हमरे मन काले करीला कि धरती से हमरे मन के अन्न धन सब कुछ प्राप्त मिले, सब कुछ हिये से मिलेला। और सेल हमरे धरती के माई कहिला, धरती में कितनो भी अत्याचार होवेला उस सबके सहेला। और सेले माय के धरती अपने माय के, आज हमरे मन माय बाप के का कहिला, माय के का कहिला, नीन हीरा बहिन धरती आयो हिक दी, नीन हीरा बहिन लक्ष्मी आयो हिक दी, नीन हीरा बहिन चाला आयो हिक दी, धर्म निंदाम के नना। माँ सचमुच में मोर आयो आवा भाई बहन मन, माय के धरती माय कहल गेलक, सरना माय कहल गेलक, लक्ष्मी माय कहल गेलक। और तोहरे मन के अंदर में वो सब सहन करे कर सकती है और शक्ति का रूप है तोहरे मन। और वो शक्ति जब साथ में रहेला, पति के साथ, बेटा के साथ, भाई के साथ और बहन के साथ में, वास्तव में जब तोहरे मन कर साथ मिलेला तो सूर्य कर प्रकाश और ये धरती कर जितना भी प्रकृति में जे पेड़ और पौधा है उकर रंग में चार चांद लग जाएला। और जब जब तोहरे मन कर कमी भाई कर बगान में, भाई कर घर में और बेटा कर आंगन में जब तोरा भास नहीं रहेला, वो आंगन वो घर सूना रहेला। सचमुच में मोर आयो बाबा भाई बहन मन, आज हमरे मन के जीवन में वो खुशी और वो आनंद पूरा दुनिया में फैलाना है। आदिवासी मन बुरा नहीं है, हमरे कोई बुरा व्यक्ति हमरे मन नहीं है, लेकिन हमरे के साथ बुरा व्यवहार, अत्याचार सब तरह कर हुआ थे। लेकिन हमरे मन में जे धर्मेश सिंह बोंगा प्रकृति के द्वारा सह कर जो शक्ति हमरे मन के मिल है और दुनिया में हमरे मन से धनी आदमी मन सोचा है ना कि हमरे मन दौलत से धनी ही, क्या सचमुच में दौलत ही सब कुछ है, ताकत ही सब कुछ है, ज्ञान ही सब कुछ है? सबकर अपन अपन स्थान में समय कर अनुसार सब चीज कर महत्व है। बहुत आदमी कर दौलत होते हुए कर आंख में नींद नहीं आवेला, सब कुछ होते हुए भी, घर भरा पूरा होते हुए भी उकर जीवन में शांति नहीं है। मोर आयो आवा भाई बहन मन, तो हमरे मन शांति कर खोज में, प्रेम और प्यार कर खोज में और धर्म कर खोज में दुनिया कर जितना भी स्थान है हर जगह हमरे मन जाए के वो शांति के खोजे कर प्रयास करीला। लेकिन मोर आयो आवा भाई बहन मन, जे हमरे मन कर दिल और आत्मा में यदि हम एक दूसरे के प्रति प्रेम और प्यार के नी बाटब, एक दूसरे के प्रति दुख और सुख के नी जानब, तो हमरे मन कर इस जीवन में जन्म लेवे कर कोई मोल नहीं है। भगवान धर्मेश सिंह बोंगा हमरे मन के जन्म दे है। अगर तो के दौलत मिल है विरासत में या तोर मेहनत से, माए बाप कर मेहनत से, वो दौलत में कुछ अंश, 100 कर 1 अंश समाज कर अच्छाई में लगाए खे। अगर तोर अंदर में माए बाप कर देवालू गुण और ज्ञान से तोर अंदर में वो ज्ञान मिले है, वो ज्ञान के तो के बांटना है। थोड़ा ज्ञान से अगर दूसरा कर जीवन संवरेला, तोर थोड़ा सा अंशदान से केकरो जीवन संवरेला, और तोर शक्ति से, तोर ताकत से अगर कोई अबला, कोई नारी, कोई मने दुखी आदमी जेकर ऊपर अत्याचार और शोषण हुआ थे, उकर मुक्ति से, तोर शक्ति से अगर उके मुक्ति मिल जाएला, जीवन में उकर से बड़ा कोई उपकार नहीं है। तो मोराया बाबा भाई बहन मन, आइज हमर मन पूरा आदिवासी कर जीवन दर्शन ही उपकार से भरल है। मोई बात के पूरे विश्वास के साथ मोए कही सकोना कि जीवन उपकार से हमरे मन सब कर भरला है। हमरे मन कर मन में एक दूसरे के प्रति प्यार और विश्वास भरला है, और ये प्यार और प्यास के, प्रेम और दया के तोहरे कर जीवन के हथियार बनावा। तोहरे मन अपने धर्म में सरना माए कर विश्वास के, माए बाप कर प्यार के, माए बाप कर सेवा के तोहरे मन हथियार बनावा। दौलत के नहीं, घमंड के नहीं, ईर्ष्या के नहीं, द्वेष के नहीं। तो चाहे आज कोई भी पद पोस्ट में रहे वाला, कितना हो बड़ा बिजनेसमैन हो, कितना हो गरीब व्यक्ति हो, वो व्यक्ति दिल से अगर उकर सोच, उकर विचार अच्छा है तो कभी गरीब नहीं है। आदमी मन और सोच और विचार से गरीब होवे ना। धन और दौलत तो आएला जाएला, जीवन तो आयक और जायक है, एक दिन आना है जाना है, लेकिन मन कर विचार और सोच और त्याग और प्रेम और प्यार जो है इके हमरे मन खरीद नहीं सकीला, विश्वास के हमरे मन खरीद नहीं सकीला। बहुत कुछ खरीदल जा सकेला, लेकिन अगर मन में शांति हो और तब निंद्रा हो, स्वास्थ्य हो, अच्छाई हो, इके हमरे मन खरीद नहीं सकेली, कर कीमत लगा नहीं जा सकेला। तो मुरायो आबा भाई बहन मन, कीमत के समझना है कि मानव जीवन कितना संघर्षशील है और कितना मने इकर कीमत है। तो ई कीमत के ई सोना जैसन, हीरा जैसन जे शरीर ऐज हमरे मन के माए बाप दे हैं, वो माए बाप कर प्रति हमार प्यार कैसन होना चाहिए, उकर प्रति सेवा कैसन होना चाहिए। आज मैं हर सभा में उस बात के कहूँ ना, मैं दर्शन करे के लिए वो माए के तरसते रहो ना, जोन माए मोके जन्म दिलक, जोन माए बाप मोके जन्म दिलाए। और एक ऐसन माए बाप, ऐसन माए है जो आज भी जिंदा है, जे मोके अपन छाती से लगालक। मैं माए कर बारे में कहे चाहो ना, और हर उस दीदी के, उ बहन के, उ माए के मैं कहे चाहो ना यहाँ, क्योंकि तोहरे मन धरती आयो, चाल आयो, सरना आयो, लक्ष्मी आयो के रूप में है। मोए मोर माए जब मैं 6 महीना कर रहा हूँ और 6 महीना मोर जन्म होए रहे, मोर माए कर दूध पूरा नहीं होवत रहे, मोर पेट नहीं भरत रहे, तो मोए बहुत जोर से कांदत रहूँ। मोर माए परेशान होवत रहे कि मोए बेटा के कैसे का करबो कि मोर बेटा कर पेट भरी। ओके पता चलला कि एक दूसर बस्ती में टोला में एक बहन है आयो है, वो भी सेम समय में एक बेटा के जन्म दे है। ऊकर जगन गेला गुहार लगालक कि मोर दूध पूरा नहीं होवेला, बहन तोय मोर बेटा ले दूध पियाओ। और वो माए इनकार नहीं करलक, मोके भी दूध पियालक और मोय उ माए कर दूध पी के मोय जवान होलो। मोय एक दिन उ दूध कर ताकत के कैसन दूध कर माए का प्यार कैसन खींच के लाने ला, एक एक तोहरे मन के एक एक व्यक्ति के साथ में ये सच्चाई ऐसा होवेला। वो घटना के मैं बताए चाहो ना कि व्यक्ति अगर एक तिनका भी अपन ज्ञान के बाटेला, अपन धन के बाटेला और अपन शक्ति के और अपन काम के अगर दूसरे के प्रति लगाएला तो जीवन में प्रकृति कैसे का आशीर्वाद देवेला, वो आशीर्वाद के मैं बताए चाहो ना। मैं एक दिन प्रार्थना से जब मैं घर लौटत रहूं, वो माए कर कांदे कर आवाज सुना लग। जिस तरह से बेटा कर कांदे कर आवाज से माए कहीं भी काम करेला और कूद के जाए और बेटा के छाती से लगाए और दूध पियाला, ओहे लेके माए कर कांदे कर आवाज मोके सुना लग। मैं प्रार्थना करके जब रास्ता से लौटत रहूं और जब मैं गेलो हुआ, मोके पता नहीं रहे कि यह माए मोके दूध पियाए है। लेकिन अनजाने में जब मैं घर में गेलो, दरवाजा कर कुंडी बंद रहे, मैं दरवाजा के लाइट मार के घुस गेलो अंदर में और देखा तो कि पैर से नरटी के खुइंद है और टाना थे। मोके मैं कुछ भी नहीं सोच लो और उके मारते हुए आदमी के हटा लो, उतना में माए उठ के भाग गेलक और वो आदमी उठे से पहले मैं भी घर से निकल के भाग गेलो ताकि मोर ऊपर अटैक नहीं करी। और जब मैं वहां से भाग के आलो, बिहान होलक और मैं मोर माए चटाई सियत रहे और चटाई जब सियत रहे मोर माए तो मैं उ दिना खेले के लिए नहीं गेलूँ। माँ मैं जाने ना कि बच्चा जरूर आज खेले के लिए नहीं जाते, इके पैसा चाहिए, मिठाई चाहिए, कुछ जरूर चाहिए, ई निवेदन करे के लिए ही जी बैठे नेठो कर ऊपर बैठ के मोई डरे सहमे का कहबू, हिम्मत नहीं होवा थे माए के अपन बात के कह के रात कर घटना के बहुत हिम्मत के साथ में माए के कहलो कि माए रात के ऐसा ऐसा घटना होलक। तू कहलक तो का करे इतना रात को हुआ जाए रिस, तो मैं बता लो कि मैं डेली में प्रार्थना करे के लिए मैं जाऊँ ना और उस समय में ऐसा घटना होलक, दरवाजा तोड़ के मैं एक महिला कर मैं जान बचा लूँ और आदमी के मैं मार लूँ, ओकर उठिक से पहले मैं भाग गेलूँ। तू कहलक केकर नाम ले ले, तो मैं बता लूँ फलना। तब मोर माए कहलक कि बेटा तो कोई गलती नहीं कह रहीस, तो बहुत बड़का काम कह रहीस, जो नवरत के तो जान बचा ले, तो 6 महीना रहीस तो ले मैं दूध पूरा के नहीं पारत रहो, तो भूखा रहत रहीस, मैं उकर हिया जाए के तो के मैं दूध पियात रहो, वो भी तोर माए है के मैं तो जन्म दिलो लेकिन वो तो के दूध पियालक। मोके सचमुच में याद आलक और मैं आज भी वो माए के जाओ ना, अगर वो रास्ता से गुजरो ना तो गोड़ लेके माथा टेको ना और हमेशा याद कर, तो रोज सुबह शाम मोके मोय के याद करो ना कि कैसन हुई मोर माए। कल परसों उकर बेटा आए रहे मोर ठीना, तो मैं पूछलो कि माए कैसन आहे। मोर माए बाप मन छवा पुता मन भाई बहन मन तोहरे मन शुभ के मोय कहे चाहो ना, तोहर मन शुभ कर से एक दूसरे से जे भी तोर जगन भगवान कर देवल जे कुछ भी है तोहरे मन कर पास में उके उकर मन उपभोग भी उपयोग भी और उके दूसरा कर पर दूसरा ले कैसे उपयोग हो सकेला, हमरे मन ज्यादा से ज्यादा कैसे एक दूसरे के मदद कर सकेला, यही धर्म है। आज मानव होई के जब जानवर कैसे एक दूसरे के सहयोग करेला, पशु पक्षी एक दूसरे के कैसे सहयोग करेला, प्रकृति हमरे के कैसे छांव देवेला, कैसे हमरे मन के जीवन दे है, इके हमरे मन के देखे के। बाकी और जो हैं समाज का आदमी बनावटी दुनिया में जियत हैं, दिखावटी दुनिया में वो जियत हैं कि एक दूसरे के कैसे हमरे मन दिखाब, एक दूसरे के कैसे हमरे मन नीचा दिखाब, इकरे में उमन के लगेला कि हमरे मन बहुत बड़ा ही। लेकिन आदिवासी का जीवन शैली वास्तव में दुनिया कर सबसे निराला है और हमरे मन अपने आप में के हमरे के गर्व करक है। मोर आयो आबा भाई बहन मन सब कोई मोर साथे एक ठो हमरे मन एक भजन करब कि जब भी हमरे मन के मन में कुछ अशांति आवेला, मन अगर भटक जाए है, कुछ ऐसा बुरा चीज लागत है कि आज मोके अच्छा नहीं लागत है, मोय काम में जात हूं, लेकिन मन में तोहरे मन उ गीत के गुनगुनावा, उ गीत के तोहरे मन अगर सच्चे मन से गावा तो वो खुशी और वो आनंद चाहे गाड़ी ड्राइव करते हुए, चाहे रास्ता में चलते हुए, पैदल चलते हुए, जैसे भी हो, मन में एक अजीब सा मने जे आनंद। जेके जो तोर परम आनंद के भैर देवी। तो सब कोई मोर साथे चाला टोंका काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला चाला टोंका काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला। सबे कोई ताली बजावा आँख के बंद करके, ताकि हमारे जोन सरना स्थल में हमरे मनाई ही जे पवित्र स्थल में जो जीवन में हमरे को शांति के अनुभव कराई, हमरे मन जे हमरे मन के शुद्ध मन है, जे कई तरह कर जो विकार है वो मने बाहर आई जाई और प्रेम और शांति से और दया से भर जाई। तो मोरायो आबा भाई बहन मन एक मिनट ले आँख के बंद करके तोहरे मनी भजन के स्मरण करबा, मोर साथे अपने मन साथ में गाबा, तब तोहरे मन सारना शब्द सारना जेके हमरे मन सारना माय के छाँव के रूप में धूप के रूप में हर ऊ जो वस्तु है जो हवा हमरे मन के छूते जायला इस मने उके हमरे मन अनुभव और महसूस कर सकीला। तो मोरायो आबा मन मोर साथे तोहरे मन गीत के गाबा। बहुत my मन कर आँख खुला रहेला, आँख खुला रही तो वो अनुभव वो आनंद तोहरे मन के नी मिली जे परम आनंद के मोए तोहरे मन के अनुभव कराए चाहो ना। तोहरे मन जीवन में नाच डेग और बहुत तरह कर हो सकेला, लेकिन अध्यात्म अगर तो के परमात्मा के महसूस करना है, वो आनंद के महसूस करना है, तो तोहरे मन 2 मिनट ले आँख के तोहरे मन बंद करबा। जय धर्म में चाल टोंका काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला संगे चिया है चलायो निनियाम के अंबारे संगे चिया है धर्मे बाबा धर्म कुड़िया काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला संगे चिया है चलायो निनियाम के अंबारे संगे चिया है धर्मे बाबा ककड़ो लता काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला सिरा सीता काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला संगे चिया है चलायो निनियाम के अंबारे संगे चिया है धर्मे बाबा डकनी चुआ काला गे डहर नुएन एकेला डहर नुएन एकेला संगे चिया है चलायो निनियाम के अंबारे संगे चिया है धर्मे बाबा। सचमुच में मोर आयो आबा भाई बहन मन जब हमरे मन कोई भी सुंदर काम करे के लिए जब जाइला और इस सुंदर जे वचन है इके जब हमरे मन गुनगुनाइला और जब हमरे मन महसूस करीला कि भगवान सरना मोर साथे है, और वास्तव में चाहे वो युद्ध हो चाहे कोई भी परीक्षा हो, जीवन कर कोई भी काम हो, वो काम में वो आनंद हमरे मन के मिलेला। चाहे वो व्यक्ति भार ढोवा थे, चाहे वो व्यक्ति कहीं पर भी जाते, और जब मन में उके एक विश्वास आवेला और उके वो ताकत मिलेला, वो शक्ति मिलेला, और वो निरंतर आगे बढ़ते जाएला, आगे बढ़ते जाएला, आगे बढ़ते जाएला। मोर आयो बाबा भाई बहन मन, वो शक्ति, वो परमात्मा कर शक्ति हमरे मन कर अंदर में आए जाएला। और तब हमरे मन भराते हुए जब भरनी हमरे मन कर होवेला और आदमी मन पेड़ में चढ़ जाए ना, डाइल में चढ़ जाए ना, कितनो दूर आंख बंद हो जाएला और शाश्वत वो सारना my में लीन हो जाए ना, मैत जाए ना, जे मने शराब से भी उकर में ज्यादा नशा हो जाएला, भगवान में लीन हो जाना, आनंद में परमात्मा में वो लीन हो जाएला। तो मोए तोहरे मन के वो परमात्मा में लीन हुए के ले वह जगह में लेगे चाहो ना कि तोहरे मन एक एक व्यक्ति जे तोहरे मन करे परम आनंद के तोहरे मन अनुभव करबा। हे मोरायो आबा भाई बहन मन, आज हमरे मन कर जीवन में धर्म सरनामाए एक एक जन के शरीर में आत्मा में आवत है और हमरे मन के वो छुअत है। हमरे मन कर मन में एक सवाल चलत है तोहरे मन कर जीवन में कि मोए क्या करमू। तोहरे मन अगर कुछ भी जीवन में जे बुराई के तोहरे मन छोड़े के चाहला और सच्चाई और अच्छाई के तोहरे मन अपनाए के चाहला, मोर आयो आपा भाई बहन मन, आज एक सुंदर समय है और इस सुंदर समय में तोहरे मन उस चीज के, चाहे युवा हो, कोई भी अपन क्षेत्र में, खेल कर क्षेत्र में, पढ़ाई कर क्षेत्र में, जीवन कर कोई जीवन कर हर वो मुकाम के पावे के लिए, चाहे जे भी व्यक्ति इस सरना प्रार्थना सभा में तोहरे मन आया हा, तोहरे मन आगे पाड़े के चाहला, सचमुच में सर्वशक्तिमान धर्मेश सरना माए के तोहरे मन जीवन में उकर शक्ति के तोहरे मन महसूस करबा। और हमेशा अपन जीवन में सुबह हो शाम हो, जीवन कर कोई भी घड़ी हो, तोहरे मन के जिस तरह सूर्य के प्रकाश है और पेड़ कर छाया है, ऊ लेके तो के हमेशा वो छाया देते रहे, सूर्य के प्रकाश की तरह और चंद्रमा के रोशनी की तरह, और तोर जीवन में सुबह और शाम वो तो के शक्ति प्रदान करते रहेला। मोर आयो आवा भाई बहन मन, आज हमारे मन वही चीज के पावे के लिए यहाँ पर आई ही। तो मोर साथे तोरे पुनः फिर हमारे मन भजन गाप, तोहरे मन मुके साथ देबा। हे धर्मे निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू, हे चालायो निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू, हे धर्मे निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू। अगर मोर आयो बा भाई बहन मन, तोहरे अपन छवा पुता मन के भाई बहन मन के कहूँ भी छोड़ के आए हा, कहीं पर भी अपन मने संग साथी मन के छोड़ के आए हा, कोई भी भूल चूक होए है, धर्मेश चाल आयो मत से तोहरे मन उस चीज़ के याद करबा। आज धर्मेश चाल आयो हमरे मन कर साथ में है, जीवन में हमरे कर पूरा दुनिया में उस साथ देवे के लिए तैयार है। आज हमरे मन की भजन में प्रार्थना में हमरे मन के याद करब। हे धर्मे निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू, हे चालायो निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू, हे धर्मे निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू, हे धर्मे निघाय दिमनामे मेंदेरा लागी सौसे राजीनू, टोड़ंग परतानु माने मासनु, टोड़ंग। मासनु माने मासनु होर मार्गे जियानु निंगदिम नामे होर मार्गे कायानु निंगदिम नामे एदर में निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु हे चालायो निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु खे खेल मेरखानु चांदो बीड़ीनु खे खेल मेरखानु चांदो बीड़ीनु और मार्गी जियानु निंगदिम नामे और मार्गी कायानु निंगदिम नामे एदर में निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु हे चालायो निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु एदर में निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु आयो बाबानु भाइनु बहिनु आयो बाबानु भाइनु बहिनु होर मार्गी जियानु निंगदिम नामे होर मार्गी कायानु निंगदिम नामे एदर में निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु हे चालायो निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु बेटा बेटीनु संगे साथीनु बेटा बेटीनु संगे साथीनु होर मार्गी जियानु निंगदिम नामे होर मार्गी कायानु निंगदिम नामे एदर में निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु हे चालायो निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु एदर में निंगादिम नामे मेंदेरा लागी सौसे राजिनु। मानिम ने चीखो तंग है खद खर्रगी जे my बाप अपन छवा पुता ले कंदमय, जे बेटा बेटी मन अपन my बाप ले कंदमय, जे संग साथी अपन दोस्त यार ले कांदमय, जे भी इस दुनिया में आए हैं अंगना दूरा देश दुनिया ले मने गावें जीवें, वही मन का असली जीवन है। इस दुनिया में देखे के लिए बहुत कुछ है, लेकिन मोर आयो आवा भाई बहन मन एक क्षण कर आंसू तोहरे मन कर जीवन में आनंद भेर देवी। एक क्षण कर आंसू, एक क्षण कर खाना दूसरे गरीब कर पेट भेर देवी। मोर आयो आवा भाई बहन मन तोर जगन लुगा है और तोर जगन भोजन है, ये तोहरे कर सब कुछ। केवल अपन ले नहीं है, दुनिया कर हर व्यक्ति ले है। भगवान सब कर ले दे है। तोर का है, तो का लेके आहे, का लेके जाबे। मोर आयो आवा भाई बहन मन, एक दूसरे ले हमरे मन के इसने प्यार और दुलार से जीवन के जीना है। आनंद यह है, प्यार यह है, असली जीवन यह है। मोर आयो आवा भाई बहन मन, आज सरना धर्म प्रार्थना सभा हमरे मन कर जीवन में एक नया जीवन, एक खुशी कर जीवन, एक आनंद कर पल आज हमरे मन कर जी के ले रास्ता दिखा थे। मोर आयो भाई बहन मन, जोन भी अगुआ मन सरना धर्म प्रार्थना सभा कर सेवा देवा था, दूर दूर जहाँ भी जा था, जे आयो आबा भाई बहन मन रास्ता भटक चुई खा, आज ई प्रार्थना सभा में तोहरे मन कर दीन दुनी रात चौगुनी तोहरे मन कर जीवन में वो शक्ति, वो ताकत मिली, वो ज्ञान और ऊर्जा मिली। सरना धर्म तोहरे मन के वो ज्ञान और शक्ति तोहरे मन के दिवी कहे कि तोर सोच से, तोर विचार से, तोरा आत्मज्ञान से, तोर घोखे से जब तक तो अपन मने धर्म सरना माय कर नजदीक पहुँचे ले, उके महसूस करे के ले, जब तक तो अपन मने जे आत्मज्ञान है वो परमात्मा के जान ले, जब तक तोय मनन नहीं करबे, चिंतन नहीं करबे, तब तक तोर जीवन में वो एहसास, वो खुशी, वो शांति कभी नहीं मिली। क्योंकि वो खुशी, वो शांति तोर जीवन में वो प्रेम और प्यार से है। मोर आयो आबा भाई बहन मन, आज हमरे मन वो प्रार्थना जे हमरे मन के जीवन के खुशी और आनंद से भर देवेला। मोर आयो आबा भाई बहन मन, मोए वो प्रार्थना के तोहरे मन के जीवन में एक एक क्षण आज जे हमरे मन जगह व्यतीत करा थी, जे वो कीमती समय हमरे मन निकलाए के जाही भगवान कर वो संदेश के अपन एक एक शरीर में जे कन कन जे है, शरीर के एक एक बाल जे है, एक एक शरीर कर जे छेदा है, उकर से अनुभव जे हमरे कर इंद्रियां हैं, वो इंद्रियां के द्वारा उस शरीर में हमरे मन प्रवेश जे हुआ थे, तोहरे कर सरसराए के ऐसा तोहरे मन कर महसूस हुआ थे कि वो जीवन में जो आनंद तोहरे महसूस करा था। हे आयो आवा भाई बहन मन, जे हमरे कर प्रार्थना है वो प्रार्थना में जीवन जिए के लिए हमरे मन आए ही तो हम मोर साथे जे पुर लगातार हमरे मन जे एखन हमरे मन प्रार्थना करत ही, जे स्तुति आराधना करत ही धर्मेश कर। मोर आयो आवा भाई मन, तोहरे मन और दिल लगावा मोर साथे, साथ साथ में मोर साथे तोहरे मन गावा। पिंजीरा रूपा गही जिया, सोना गई पिंजीरा रूपा गही जिया, युंदुल जिया धर्म सिगुसन कालो रे, युंदुल जिया धर्म सिगुसन कालो। जेकर मन में बोझ है, जेकर मन में बहुत सारा तकलीफ है, मोर आयो आबा भाई बहन मन वो बोझ के तोहरे मन उतरावा, वो ईर्ष्या और द्वेष के तोहरे मन वो घमंड वो के तोहरे मन उतरावा। मोर आयो आबा भाई मन, ये प्रार्थना से वो बोझ वो उतर जाई, क्योंकि धर्म सरना my में जब तोहरे मन मन लगावा तो असीम आनंद और शांति तोहरे मन की मिली। सोना गई पिंजीरा रूपा गई जिया, सोना गई पिंजीरा रूपा गई जिया, युंदुल जिया धर्म सिगुसन कालो रे, युंदुल जिया धर्म सिगुसन कालू। जियार ना गुटी धर्म करम नानो, जियार ना गुटी धर्म करम नानो, युंदुल जिया धर्म सिगुसन कालो रे, युंदुल जिया धर्म सिगुसन कालो। याम गई काया यामे नुमकालो, चीच गई काया चीची नुमकालो। ओ रान जिया धर्म से घुसन का लो रे, रान जिया धर्म से घुसन का लो। ताकागी काया ताका नुमकालो, ताकागी काया ताका नुमकालो। ओ रान जिया धर्म से घुसन का लो रे, रान जिया धर्म से घुसन का लो। खाज गई काया खाजे नुमकालो, खाज गई काया खाजे नुमकालो। ओ रान जिया धर्म से घुसन का लो रे, रान जिया धर्म से घुसन का लो। सोना गई पिंजीरा रूपा गई जिया, सोना गई पिंजीरा रूपा गई जिया। युंदुल जिया धर्म से घुसन का लो रे, युंदुल जिया धर्म से घुसन का लो। जिया रना गुटी धर्म करम नानो, जिया रना गुटी धर्म करम नानो। युंदुल जिया धर्म से घुसन का लो रे, युंदुल जिया धर्म से घुसन का लो। जय धर्मी मोर आयो बाबा भाई बहन मन, जो माटी कर शरीर है, जो ऐग कर शरीर है, और जे हवा कर और जो आकाश कर जे शरीर है उकरे में वो चल जाई, लेकिन आत्मा जे है वो परमात्मा में मिल जाई। जे के यार हमारे मन छाई भीतर आईला मोर आयो बाबा वो हमेशा जीवित रहेला। ई धरती में हमरे मन हमेशा जीवित रह, तो हमरे मन कर कर्म कैसन, हमरे कर धर्म कैसन। तो मोर आयो बाबा भाई बहन मन, हमरे कर धर्म ई जे हमरे कर शरीर कर जे आत्मा है इकरे में है, और कर्म जे है हमरे मन कर्म जे अपन शरीर से करीला, और कर्म और धर्म एक दूसरे कर पूरक है। तो कर्म ही धर्म है, धर्म ही कर्म है, सत्य ही ईश्वर है, सत्य ही भगवान है। हे मुरायो आबा भाई बहन मन, और इसलिए कर्म और धर्म कर, कर्मा और धर्मा कर, है ना, कर्म पर्व के हमरे मन मनाइला। मोरायो आबा भाई बहन मन, दू भाई और बहन के रूप में, पति और पत्नी के रूप में, सूर्य और चंद्रमा के रूप में, धरती और आकाश के रूप में ये धर्म और कर्म है। और ये धर्म और कर्म के करते जाना है। कर्म ही धर्म है, क्योंकि सूर्य कर धर्म का है, प्रकृति कर धर्म का है, क्योंकि कर्म का है। सूर्य कर कर्म और धर्म, उगर कर्म प्रकाश देना है, निरंतर वो प्रकाश देते रहेला, चाहे तो के वो गर्मी सहाय या न सहायला, ठंडा में तो के सुकून देवेला, गर्मी में तो के तकलीफ देवेला, लेकिन उकर कर्म तो उकर कर्म है, वह उकर धर्म है। और पेड़ चाहे वो खट्टा फल हो चाहे मीठा फल हो, उकर फल देना उकर धर्म है, उकर कर्म है, उकर फर्ज है। वो माने पेड़ चाहे वो पौधा तो के वो खुशबू देवेला चाहे खुशबू नहीं देवेला, चाहे वो फूल तो के कांटा देवेला चाहे वो के तो के मुलायम खुशबू देवेला, आनंदित करेला। उकर कर्म उकर धर्म वह है। रास्ता में तो के वो पत्थर सुकून देवेला चाहे दुख देवेला, कर्म तो उकर वह है, धर्म तो कर वह है। नदी कर पानी तो के कड़ुआ लगेला चाहे तो के वो आनंद देवेला, धर्म तो कर वह है, कर्म तो कर वह है। तो जीवन में प्रकृति से बड़ा कोई शास्त्र नहीं, प्रकृति से बड़ा कोई ईश्वर और भगवान नहीं। तो हमरे मन कर आलिखित प्रकृति है हमर धर्मशास्त्र, प्रकृति है हमर भगवान है। जे भगवान जे हमरे मन जे भूमि जे के कहिला, भा से भूमि, गा से गगन, वा से वायु, वा से आकाश और ना से नीर मोरायवा भय भिन्न, जे पांच तत्व है। एहे पांच तत्व जे हमर इस शरीर बनेला, जेकर में आत्मा समाहित है और इकरे हमरे मन सेवन करीला। तो जे धरती में आवेला है धरती में मिल जाएला और ये धरती से पुनः फिर हमरे मन कर मने जे आजा आजी मने मोर गला फिर वह मन नाती पोता के रूप में जन्म लेवाना, बेटा बेटी के रूप में जन्म लेवाना। और सेल हमरे मन आजा आजी मन कर नाती पोता मन कर ओहे मन कर नामांकन हमरे मन करीला। और सेले नाम जब चुनीला और नाम चुने बेरा जब भी दादा दादी नाना नानी कर नाम हमरे मन चौर डालीला सखुआ कर पतयूर पानी में, तो तुरंत से अगर नाना नानी कर नाम अगर हमरे धारीला तो तुरंत मने एकदम तुरंत सन से के धेर लेवेला। तो मोर आयो आबा भाई बहन मन आज कर हमरे मन अपन संस्कृति के छोड़ के हमरे मन भटका थी। मोर आयो आबा भाई बहन मन तो हमरे मन के आंसू बहाना है तो खुशी कर आंसू बहाना है, गम कर आंसू नहीं बनाना है। हर घड़ी हर क्षण खुशी और आनंद से जीना है, हर घड़ी हर क्षण आनंद ही आनंद मने मनाना है, मने दुख के एहसास ने होवे देना है। यही आदिवासियत है, यह सरनायत है। तो मोरायो भाई बहन मन जे बोर बड़ा ऐजमय धन्य कहो ना कि हमरे मन कर सभा में सरानिया जी आए हैं, बड़ा सुंदर नाम कर माए बाप मान है, सरना से ही जुड़ल हमर नाम सरानिया। तो मोरायो भाई बहन मन बंधना मोर नाम है, बंधन सी है मोर नाम है, बंधन से मुक्ति करे ले शायद आयो आबा मन के सुकून और शांति देवे के लिए और अत्याचार से मुक्ति करे के लिए ही शायद मोर जे सुंदर मोर आयो आबा मन रहे जो मोके दूध पियालक जवान करलक और उकर आशीर्वाद मोर साथे है। तोहरे मन कर प्यार, तोहरे मन कर दया और सरना माई कर धर्मेश कर कृपा सब कर साथ में है। मोर आयो भाई बहन मन आज हमरे मनो सुंदर धरती चाला आयो की याद करे के लगी, उनके अनुभव करे के लगी, जगह प्रार्थना सभा में आई ही। तो प्रार्थना सभा हमरे के जीवन देवेला, प्रार्थना हमें मन के सत्य मार्ग बताएला, एक दूसरे से जीवे कर रास्ता बताएला, एक दुख के बांटे कर रास्ता बताएला। तो मोराया भाई बहन मन हमरे मन मोर प्रार्थना तोहरे मन के अंतिम ओर लेके जात हूँ। तो मोरे मन मोर साथे फिर से प्रार्थना में तोहरे मन जुट जाबा। मोर अंतिम प्रार्थना करे चाहत हूँ तोहरे मन सचमुच में अगर तोहरे मन चाहला कि दिल मन शरीर एकाग्रचित हो, तोहर कर इंद्रियां एक जगह हो, जब तक तोहरे मन कर ध्यान कहीं और है, मन तोहरे कर और है, शरीर यहाँ है, लेकिन तोर अगर दिल मन तोर मन बड़ा चंचल होवेला, मन भटकते रहेला, मन केकरो पति में केकरो कहीं और कहीं अगर घूमत है तो तोहरे वो परमानंद के अनुभव महसूस करे कि नहीं पारबा। परमानंद का अनुभव करना है तो ध्यान के एकाग्रचित मन शरीर और आत्मा ई जगन रहे के चाहिए। शरीर यहाँ है लेकिन मन कहीं और है। मोरायो भाई बहन मन तोहरे हाथ जोड़ के आंख बंद करके 2 मिनट ले तोहरे मन या स्थान में शरणा में तोहरे मन चाल आयो धर्मेश के धर्मेश में लीन हो जावा। चाड़े सारा बा आको जियन आंबा ढिल आको आदि सुखे राजी नाम हे तेरा लगी को। माला होले तीरो तो कालो तुको माला होले तीरो तो कालो। चाड़े सारा बा आको जियन आंबा ढिल आको आदि सुखे राजी नाम हे थेरा लगी को माला होले तीरो तो कालो तुको माला होले तीरो तो कालो। या कुन गुटी को बीड़ी माला पूत का बीड़ी पुतो कालो को ऊहा मानो कालो को आदि सुखे राजी नाम हे थेरा लगी को माला होले तीरो तो कालो तुको माला होले तीरो तो कालो। चाड़े सरबा जियन आंबा ढिल आको आदि सुखे राजी नाम है ए थेरा लगी को माला होले तीरो तो कालो तुको माला होले तीरो तो कालो। चाड़े सरबा आको जियन आंबा ढिल आको आदि सुखे राजी नाम हे तेरा लगी को माला होले तीरो तो कालो तुको माला होले तीरो तो कालो। मंडी चीज की दूधी चीज की चालायो मंडी चीज की दूधी चीज की चालायो। मुंजरा लागी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं आयो चीज की बाबा चीज की चालायो। बेटा चीज की बेटी चीज की चालायो। मुंजरा लागी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं भाई चीज की बहन चीज की चालायो। संगे चीज की साथी चीज की चालायो। कई चीज की मेत चीज की चालायो। मुंजरा लागी। राजी मैं मुंजरा लागी राजी मैं के खेल कमज की बीड़ी कमज की शालायो चंदो कमज की मन कमज की शालायो मुंजरा राजी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं धर्म चीज की करम चीज की चालायो धर्म चीज की करम चीज की चालायो मुंजरा रागी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं कोड़े जियो बीड़े जियो धर्म मन खोड़े जियो बीड़े जियो धर्म मन मुंजरा लागी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं नाड़े जियो बीड़े जियो धर्म मन जोगड़े जियो नाड़े जियो धर्म मन मुंजरा लागी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं मंडी चीज की दूधी चीज की दुलरियो मंडी चीज की दूधी चीज की दुलरियो मुंजरा लागी राजी मैं मुंजरा लागी धर्म मैं मुंजरा लागी धर्म मैं। जय धर्मी मोर आयो आबा भाई बहन मन, सचमुच में जे भी प्रार्थना में तोहरे मन। तन मन से एकाग्रचित होई के जे भी सरना माए की याद करला, माए बाप की याद करला, भाई बहन मन की याद करला, संग दोस्त या मन की याद करला, मन कर प्रति जो भी प्यार और प्रेम के प्रकट करला दिल से मन से, ये तोहर कर प्रार्थना उमन कर मन और दिल में मने सुनाई दे है। मोराया हुआ भाई बहन मन, ये परमात्मा जिस तरह से हवा, जिस तरह से पेड़ अपन जो फूल है अपन खुशबू के चारों ओर बिखेरेला, ओहे लेके हमरे कर मन कर प्रार्थना जे है जे आत्मा से निकलेला वो फूल कर खुशबू तरी हवा तरी चैरो दिशा में कोना कोना में कन कन में हमरे कर और विश्वास और भक्ति काम करेला, वो शक्ति रूप काम करेला, परमात्मा काम करेला। हे मोर आयो आवा भाई बहन मन, ओ भाई और बहन मन ले तोहरे मन कर प्रार्थना, आयो आवा मन ले तोहरे कर प्रार्थना, वो गरीब आदमी मन ले तोहरे मन कर प्रार्थना आई सरना my कर जे चरण में हमरे मन जे वो प्यार और दया के हमरे मन जे निछावर कर ली। आज वो इतिहास याद रही, आवे वाला पीढ़ी याद करी आज कर दिन के जे महसूस करलक सरना स्थल में, पवित्र स्थल में जे भी आयो आबा बहन मन आई जी क्षण के इस समय के जे दुख के प्यार में जे तोहरे मन महसूस कई रहा, अपन नजदीक में आयो आराबा के महसूस के रहा सरना माए के अपन दिल में छुबे जैसन सरसराय के जो मन और शरीर में रोम रोम खड़ा होवे जैसन जेकर मन और दिल में जे महसूस कर सचमुच में साक्षात तोहरे मन आयो आबा मन के तोहरे मन छुई लेला, तोहरे मन का स्पर्श कर लें। यह है आज कर प्रार्थना कर मूल सार, आज कर प्रार्थना कर तोहरे मन असली दौलत असली धन के हिया से पाए के जा था। घर कर धन केकरो और हो सकेला तो हिया पर ही और चोरी भी हो सकेला, लुटाई भी सकेला, लेकिन तुर जो विश्वास है, तुर जो भक्ति है, तोर जो परमानंद है उके दुनिया कर कोई शक्ति तोर से अलग नहीं करेला। वो परम आनंद के तोहरे मन अनुभूति और अनुभव और महसूस कर के हिया से तोहरे मन आज विदा लेवा था। मोय भी तोहरे मन से विदा लेबू। मोर आयो आवा भाई बहन मन, मोर आशीर्वाद तोहरे मन कर साथ है, my कर कृपा आयो आवा मन कर आशीर्वाद और धर्मे सरना my कर कृपा तोहरे मन कर साथ में है। तोहरे कर संग साथी मन कर प्रेम और दुलार आयो आबा बेटा बेटी कर संग साथी मन कर भाई और बहन मन कर प्यार और दुलार जीवन कर अंत तक हमरे कर एक दूसरे से ऐसा नहीं विश्वास के प्रकट करते रहा। जिस तरह से हमरे कर बहन मन भाई ले हर घड़ी हर क्षण हर दुख और सुख में भाई ले खड़ा रहना, तीर और धनुष की तरी दीवाल तरी ढाल तरी। मोर आयो आबा भाई बहन मन, तोहरे मन से ही उम्मीद और आशा है कि अपन ये धर्म जे है भाई कर धर्म जे हमरे मन कहिला, भाई कर धर्म और बहन कर विश्वास ही कर्म कर उपासना है, कर्म कर सकती है। भाई ले उपासना करेला, भाई ले उपवास करेला, तो भाई बहन कर भक्ति और भाई कर कर्म ही हमरे कर कर्म पर्व है। जेके बहन उपवास रखेला, भाई कर कर्म करेला, वो कर्म कैट के ला लेना और उकर में कर्म देव जे है साख था शाश्वत जो अलौकिक शक्ति निराकार धर्मेश जे सिंहभोंगा उकर में सवार होए के आवेला और पूरा घर और दूरा के हमरे कर मन दिल के हमरे कर धन और दौलत के ज्ञान कर रूप में शक्ति कर रूप में धन और दौलत के रूप में हमरे मन के भैर देवेला, हमरे कर सुकून और आनंद और प्यार से भैर देवेला। यही आनंद के तोहरे मन आइज वो धन और दौलत रूप में तोहरे मन कर लेके जा था, दिल और में मन में लेके जा था। तो मोए यह जगन प्रार्थना से मोर बात के मोर आशीर्वचन के सरना my कर जो कृपा है वो तोहरे मन के ढेर ढेर सारा मिली घर पहुँचे तक और तोहरे मन कर दीन दुनिया राज चुनगुनी तोहरे मन हमेशा हमेशा सरना my कर यह लिखे तोहरे मन मानते रहबा, यह लेके तोहरे सरना में आते रहबा और तोहरे मन जगन जे कुछ भी है सब कुछ my कर देवल है, बाप कर देवल है। सब कुछ माए धरती आयो चाला आयो सिंहबोंगा सन्ना कर देवल है। उके कदापि तोहरे मन अपने आप के ना सोचबा कि सब कुछ हमर है। सेले हमरे मन नंगा आई ही दुनिया से नंगा जाए वाला ही। बस हमरे मन कर साथे इस दुनिया में शरीर तो जल जाए, मिट्टी में मिल जाए, लेकिन हमरे कर आत्मा जो है वो घर में ही रही। हमरे मन कर बेटा बेटी के छाया देते रही, आशीर्वाद देते रही। अगर तोहरे मन पाप गुण केर के जाबा तो माए बेटा बेटी मन के ओहे लेखे आशीर्वाद देवी, डाइन बिसाही के रूप में आशीर्वाद देवी। और अगर अच्छा कर्म करबा तो अच्छा कर्म बेटा बेटी छवा पुता मन के ओहे मने घर कर अंदर से ओहे लेके शक्ति के रूप में, ज्ञान के रूप में, दौलत के रूप में बेटा बेटी मन के आशीर्वाद देते रही। और तब बेटा और बेटी के आजा आजीवन के डाइन और बिसाई कभी नहीं कहबें। हे मोर आयो आवा, यह मोर आज कर अंतिम प्रवचन है, उपदेश है। मैं सोप के बहुत बहुत धन्यवाद देवाता हूँ कि आज समय निकलाए के, कीमती वक्त निकलाए के दूर दूर से तोहरे मनाला तो तोहरे मन कर रास्ता सरनामाए तोहरे कर घर पहुँचे तक आशीर्वाद भी तोहरे कर रक्षा करी। यह आशीर्वादन कहते हुए मोर बात के जगन अंत कराता हूँ। तोहरे मन के जय धर्मेश, जय सरना, जय सिंह बोंगा, जय मारंग गुरु।